संगवारी हो, जय जोहार। हम तीसरा बार दुबई के लिए निकल चुके हैं और रायपुर ले बैठ के हमन बेंगलुरु पहुंच गए हैं और बेंगलुरु के ये हवाई अड्डा में हमर संगवारी मन ह डिसीजन लेवत हे कि बैग ला कति रखबो, रात कन फेर फ्लाइट हे दुबई बर, तो सब विचार विमर्श करत हे। मैं देखे हूँ तो आप मन ला बता दूँ, बेंगलुरु पहली बार आए हूँ मैं, एयरपोर्ट के नज़ारा ये बहुत बेहतरीन है। और ये सब पावर है बोट ब्रो के, जेन शानदार हैट्रिक, तीन बार हम दुबई के लिए निकल चुके हैं। दूसरा बार तो हो गया, तीसरा जात हन। बढ़िया है, ऐसे सब देखे ल मिलथे। हर 6 महीना में एक ट्रिप बनथे, फॉरेन ट्रिप। ये हमर लीडर मन ह। मानिकपुरी सर जी फेर रहिथे हमर संग में, नहीं छूटा है हमर संगी एकर संग, वो हमर साहू जी। अउ दू तीन झन संगवारी मन हमर नहीं दिखत हे। ओमन ह शायद ओमन ह व्यवस्था में लगे होही। अउ ये हमर कवि महोदय जी, नमस्कार। अरे पेरिस भाई, हम लोग पते नहीं किसी। बहुत बढ़िया। इखर मन के, अब हमर मन के संग ह नहीं छूटे। हमन ममा फूफू के भाई भाई हैं। तो ठीक है, आप ला बीच बीच में थोड़ा सा वो बतात रहे, वो शानदार तीसरा बार। यस। वो देख के 40,000। संगवारी हो, देखो अब हमन जावत हन, कौन से फाउंडेशन है? ईशा, ईशा फाउंडेशन के लिए जात हन, जेन ला आप मन एक देखत हो, जाबो त बताबो। फिलहाल आप ला सैर करात हो, पहाड़ी के नज़ारा आप देखत रहो, बहुत बेहतरीन पहाड़ी के नज़ारा है भाई, अच्छा लगत है। बीच बीच में वो बतात रहिबो आप ला। ले, ले, गाड़ी में बैठे हैं, जावत हन। क्या मजेदार। ये दिखत है, बढ़िया है। तो जो है प्राकृतिक छटा बहुत क्या बढ़िया है। प्राकृतिक नज़ारा है। वो देख के। वो दिखत है भगवान शिव जी। अच्छा। हाँ, यही फोटो देखते अधिकांश शिव भगवान के। हाँ, ये तो एकदम नीचे में है ना, हाँ। पहाड़ से घिरा हुआ है और जमीन में है। हाँ भाई। वाह, क्या नज़ारा है। संगवारी हो, जय जोहार। अब हमन पहुंच गए हैं, ये कौन सी जगह है? ईशा फाउंडेशन। ईशा फाउंडेशन, कर्नाटक, बेंगलुरु। और बहुत बेहतरीन जगह है। हमारे साथ में हमारे ग्रेट लीडर मिस्टर नवदीप साहू जी हवय, अउ बाकी संगवारी मन आगू बढ़ गए हैं। तो एला आप मन में हम देखत हो, ये वाले फोटो भगवान शिव के मूर्ति स्थापित स्टैचू बनाए हैं, बेहतरीन है। और पहाड़ के बीच में हवय। Yes, yes. ये हमारे मनोज सर। जय हिंद, जय बोट ब्रो। जय बोट ब्रो। बोट ब्रो के ही कमाल है, आप ला देखात हन, बहुत बेहतरीन। क्या लगत है यार, एक नंबर। एक नंबर लगत है कि हाँ, जबरदस्त। साथियों, जरूर आइए आप भी। यहाँ बहुत ही सुंदर नज़ारा है, मतलब मैं क्या बताऊँ, शब्द नहीं है। शब्द नहीं है, सही बात है। निशब्द हो गया हूँ मैं। हाँ, वेरी। देख ना, आदमी मन नान नान दिखथे गा ओकर सामने में। शंकर भगवान के सामने में नान नान दिखथे। हाँ। देख, शिव, शिव, शिव। ओम नमः शिवाय। मस्त पहाड़ी के बीच में हे। हाँ, बिल्कुल आप लोग देखात रहिबो, बने रहो। ये भगवान शिव के मूर्ति। भैया, क्या पैसा देना है? बोलबे तोरे ला। वो तो भेज दे रहे हों गा। हैं? भेज दे रहे हों बार कोड ला। बहुत बेहतरीन नज़ारा है भाई। यहाँ सब दर्शनार्थी मन आए हैं। और मतलब प्राकृतिक नज़ारा बेहतरीन है। और ईशा फाउंडेशन कर्नाटक में है, अभी काम चलते हवे यहाँ से। देखो, एमा जावत हन हमन ह। जय हो शिव शंकर भगवान। हैं? देखव संगवारी हो, ये त्रिशूल ला घलो बहुत बड़े बनाए हे। ये बड़े जन त्रिशूल, इतना आदमी मन नान नान दिखथे ओकर सामने में। और मूर्ति शंकर भगवान ला देख के इतना बड़े बनाए गए हे। और संगे संग नंदी ल भी बनाए हे बहुत बड़े जन। देखत हस कितना बड़े नंदी हे, आदमी मन नान नान दिखत हे ओकर सामने में। माड़ीस में आए हे। जय हो नंदीश्वर स्वामी की जय। अब एमा चढ़त हन हमन ह, देखे रे, इतना बड़े स्टैचू। हर हर महादेव। संगवारी मन चढ़त हे, सब सेल्फी वाले मन सेल्फी लेवत जात हे। फ्लाइट में सीट नंबर तो ये देखो ना। बोर्डिंग। इतना बड़े भगवान शिव के मूर्ति हे भाई, बहुते बड़े। ये हमर लीडर मन ह जावत हे। हर हर महादेव। अरे बाप रे, आदमी मन देख कतका झन झन दिखत हे। बहुत बड़े हे गा, बहुत विशालकाय। देख ना, आदमी मन नान नान दिखत हे। ईशा फाउंडेशन हे। एकर का का चलथे, कुछ चलथे का? सतगुरु, सतगुरु एकर मालिक। सतगुरु वाले हरे। अउ जेकर प्रवचन आथे। सतगुरु बोलथे भैया। हाँ, हाँ, सतगुरु जेकर प्रवचन आथे। यहाँ दे। पिताजी डॉक्टर बनाए के कोशिश करी। संत बन गया। हाँ। बहुत बढ़िया। जिसको जो बनना है वो वही बनेगा। वो बन के आगे है। देखा था कितना बड़े रुद्राक्ष पहरे माला, भयंकर बड़े बड़े माला है। हाँ, बहुत बेहतरीन जगह है भाई। हाँ।